ना एक बात बता, तू बैठ गी जूठे डोबरे मांजण ताई, इन्ने कौन मांजेगा? जे मेरे सर पे पड़ जाते फिर? सर पे पड़ जावें जे सर पे गेरूं मैं तो। आई बात समझ में? गेरे बराबर में है। तू बावला कुत्ते ने खा ली के सबेरे पहले, जब झाई मारण लाग री से। क्यों गलत मारूं झाई, हैं? कौन मांजेगा इनने? जानबूझ के छोड़ के आई है ना, क्यों रोटी मन्ने खा राखी थी इनमें? अपने पीहर ते दो चार नौकर ना ल्याई थी गैल, ठीक से? अक धणी फिर जूठे बर्तन भीतर छोड़ो घर में, ठांदी हांडूंगी थारे। अच्छा, फिर तू ल्याई थी नौकर? तेरा भी तो धंधा पीटूं मैं, मशीन में लत्ते गेर दे तू गदड़ देसी ने, मेरे भी धुल जाएंगे, मेरे धणी के भी धुल जाएंगे, तो मैं नौकर सूं। मशीन में गेरूं हूँ मैं, नू ना कहंदी खुट्टी के तार ल्या, बर्तन तू क्यों ना गेर के गई आड़े? एक काम कर, तेरे बाबू ने नू कह दे, एक कासण मांजण की भी मशीन दे देगा, तू भी कासणा ने मशीन में गेर के ना ला दिए। अपने बाप ने भी कह दे फिर, एक बर्तन मांजण आली भी दे देगा, नौकर ना हूँ मैं भी। ये क्या हो गया है? हो गया के? कासण मांज दिखावा करे काम का यार, पूरा काम भी कोनी करदी। ए माँ, नाज के बड़की मारे से, गिटना तो उनके बस की बात से, बर्तन ठाणा कोन्या। ए, कोई बात ना, मांज। क्यों ठाऊंगी? तू मांजेगी, तू ठाऊंगी। हाँ, एक जणी क्यों खराब करया करो, फिर काम नहीं होता तो थारे पे। घणी ना बोले। ए, खा के बिरान करे तू। इन्हें रोक ले ना, मेरे हाथ लाण लाग। क्यां ते रोक ले मन्ने? तू मांज ले, ए बेटी, तू मांज ले। ना, क्यां ते रोक ले मन्ने? फिर नू बता, कासण तू मांजेगी तो चुगण ती कोई और आओगा? ए, तू चाल ले। फिर अपने। ए, तू स्याणी। मन्ने क्यों कहे? किसे की जूठन ना ठांदी हांडू मैं। ना, मन्ने स्याणी बनन का टैग ना चाहिए। देखिए ना, इसकी बोल के लूंगी के मैं, या बोलेगी अर मैं सुनूंगी? तू मांज ले। शुरुआत किसने करी है? क्यां ते आग्या सींग फंसाण में? शुरुआत तो तन्ने करी, तू कासण मांजण बैठी और तू जूठे कासण ना ले ठा के। को ल्याऊं ना मैं तो, कोन्या हांडू किसे का आगे पीछे। तू भी करवा लिए फिर काम है। ना करे जा। हाँ, काम। आग लाऊंगी तेरे लत्ते के, आग लाऊंगी तेरे लत्ते के। हाथ लगा के दिखा, आग छोड़ तू। तू हाथ लगा। बहुत भुंडी है। क्यों डरूं मैं तेरे हाथ लगाण तो? मैं डरूं क्या? ना, मैं डरूं हूँ। ना, मैं डरूं सूं। तो तेरी ही। नू एक रैपटे की जान को ले लिया। बस कोई बात नहीं। चल, चल। देखी ना। मेरे ते क्यों कहवे, तू ना रोक ले ना। ये तो रोकूंगी, सुन। रोक ले, रोक ले। ये मांज ले। अरे, के झमेला हो गया? कोई बात नहीं कोनी बेटा। ये कर रही है झमेला तो। तू कसर छोड़ रही है। देख ले, बोल। खा के बर्तन ठाणे बस की बात कोनी तेरे, मारे जबान तू। कोई बात नहीं, मांज ले बेटी, मांज ले। जूठे कासण छोड़े कमरे के में, और लोग दिखावा करे कि मैं काम करूँ। चल, उसका डेंजर, उसको भीतर मर ले, चल। ले, जुलूस भी मैं काढूं। नाचेगी नागी। ठीक है, नागी बुच्ची सब ते ऊंची। खाना खाना बस का सै इनका। खा ले, हरा गया है बस। हरामजादा ने लहू पी के राख्या से। बेटी, बहुत बावली से, मोटा दिमाग से। किते बावली कोन्या, घणी स्याणी से। ठीक है। बेटी, तू स्याणी से, कोई ना, मांज ले कासण। मंजवा दिए। कोना डटे बाबू वा। ठीक है। ये वाकई का सटी किमे ना कहंदी। तू डट गई, तू डट गई के? क्या उठा खड़ा है? क्या डट गई? डरा है के तू? चुप्पे हो जा, चुप्पे हो जा। कोन्या होती। कोन्या होती। अरे डट, मन को बेटी चली जा। तेरे कर ले चुप, सांस निकल जाएगी। अच्छा, तू कहेगी जब मैं चुप आऊंगी, क्या है इसी तू? एक ही अटक जाओ, कौन सी तो? अपनी रांड ने डांट लियो ने। डट गई ना भीतर। रांड है, अपन अच्छी के लिए भला। अरे, तेरी तो दाबू भी ना मानती, रांडा वर्गी हो रही से। ले, देख ले। ठीक है। कौन बनता नहीं, तेरे एक मारूंगा तो। तू हाथ लगा। ओ भाई साहब। मारेगा। अपनी बानो ने डांट ले पहली। भाई, या देखिए क्या बोल, रांड रूंड बोल, रांड है। तेरी कम है। संस्कार है कोना दे रखे। ए, जिसका आदमी की दाब ना हो ना, वो रांड है। गए। तू बापू का शामी लाग रही दंगा लड़ने। हाँ, तेरी तो लुक्का बोलती होगी, है ना? हाँ, एक बार से डांट ले दे। देखी ना। के डांट ले? बुढ़े की शर्म है। हमने कही जाइए, आखिरी में छोटे ही मरा, अगर इन तना कहिए तू कदे भी। काल इन ते भी कोसे कोनी मान रही। वो तो इनमें है ना। काट लियो, किमी कसर हो रही, तो मतलब आते होगी भाई। रहन दे बाबू, तू तो बोल ही ना बीच में। बोल बोल ले कोनी होंदे। बेटी, तू है मान। शर्म कोने, शर्म है, शर्म है। तेरी तो लट ठा ले। शर्म कोने। ले जा रहा, ले। हरामजादी। ताला ने क्यों इनका मुंह लागा है? शर्म है इनका है। ये डोबरे कौन मांजेगा? एक वाली ना बांट दी, एक वाली ना बांट दी। भांडे मांजांगे तैर में और कोई ना मांजे। अरे भांडे तो मैं मांज दूंगा, चाहे दोनों टाइम मंजवा लियो रे, फिर रोला ना करो। बस, यही नीति सीख रखी तुमने। सारा यो चौक हो गया भाई, हैं? ये बोर्ड टूट के आसू ताश खेलो था, बोल्या भाई धारा खोसड़ा बाज इसा किससे कोनी बाजता। कंधे कोनी, एक तरफी मेर ल्यो, वो सब दिन काम का लगी रहे, ये भंडोड़े कोनी मंजे किस पे? भाई समझा ली। रहन दे, जोरू का गुलाम है। आ, तू रे यार। सब ना तू रे यार, पट्टा का बन जाए था तू। सब ना बेरा कौन काम। अच्छा, जा नहीं। क्या तो जा? हाँ, ए, भीतर हो लियो ना। बोल ने क्या देने तो? इससे ना कही जाइए माँ तू। देखिए। के शर्म लिया जो दी बाबू। साले हो गए भाई। चुगली कराओ, शर्म है। अब बेशरम का माँ किया, किसी शर्म करा रही है, महाराज क्या बकता हो? डट जा। के करेगा तू? इज्जत करो, ठीक से। यार नहीं लगाऊंगा। हाँ। चले जा। हाँ, उसने काख में दे ले तू। मार तो धक्के मारेगी। हे भगवान। निकली। भाई, बहुत करड़ा काम भाई। म्हारै बहू कोनी आ रही, म्हारै तो बटेऊ आ रे सैं भाई। ना। अब तेरा भला हो जा। बहू तो थारै भी आई थी, तमने ली थी के कदे? थारे भाइयां कै आगै मेर, थारे बापां कै आगै मेर ली थी के तमने? मैं तो खाल तार देंदा इस मिनट तै पहले। तो ये कोन तरवांदा तू? मैं तारूं इनकी, थम तारो, ज्यादा बोल दी। बस। सर, यो अरे भाई, जा। के अदरक खा के जामण आयो? कोई बात ना, कर दे उसने भी चुप। ना वा भी दंगा लगी। खुआ दिए, फिर खुआ दिए इनमें। हटो, हटो, मैं तो अपने आप कर लूंगा, ठीक सै, मेरे आली कहण की जरूरत कोनी। अरे, जरूरत कोनी है। अरे, कोनी कहंदे भाई, हम तो बिल में बाड़ रखे हैं जमा। रोज की रोज कांस हो रही है। मैं कहूं सूं, हो जा, चुप है, हो जा। मेरी सासू मन्नै कर रखी सै के, काका, नू बता दे। उन पर तो जोर चलदा कोनी, मेरे पे जोर चाल लगा तेरा तो। बता। ठावै है कोई सड़ार मेरे ऊपर, किसे का छोर किसे के ऊपर तार दे सै। ये भांडे मांज ले, इनकी कांस खत्म हो जाएगी। भांडे मांज दूंगी, इनकी सुथनी भी धो दूंगी मैं। हाँ, धो दिए। हाँ, ठीक सै, चल तू ही। ये तो दिखा ए था, डंडा ही न्यू बजाया था इनने। अक सासू रांड मांजी जाएगी डोबरिया ने। मांज लूंगी बेबे, क्यों गाम ने तमाशे दिखा रखे थमने। ए, क्यों न्याल हो रही बेशरमो? भीतर मर ले। जा लेण दे मन्ने, भाई रोई माणस खाणी आ, माणस मरवाओगे एक दिन। तो कौन डटा के? तो मेरी क्या गलती है? अरे किमे करण दे धरण ने। क्या है? इतनी सुसरी गोडियां नीचे दाब ले, ऊपर जा रे, बैठ का दलिया लेकर जा रे। या तो चूं भी ना करे। माणस मरण का आरोप लाग जाएंगे, भीतर जाऊंगी मैं। कितने आरोप कौन लगता, कौन लोग देगा इनकी गवाही? कौन देगा गवाही? दंगाल्या नहीं करा है, म्हारा ना तो गद्दा नहीं मारा करा टाकणे में को। पर तू मार दे, तेरा भाई भी बतेरा बोला था। और म्हारा ना तो रोजे छित के आ करे, इसका जाथर कोनी इतना। कोई कूट ले तो इसकी तो, ये तो रोजे छित छित के आवा करा। ये लोग लुगाई ना रे भोकण भोकण के हैं, और शायद री ना तेरी माँ तेरा बाबू। माँ की तो कमी सै, या किसे काम का लाग रही होगी ना, रोंदी तू है करे है या, और फिर नू कह देगी, मैं कर लूंगी यो काम तो, नू कोनी गद्दड़ दिन इसका मार के गुद्दी में बांगड़ करवाओ यो काम है। छाटी सै जी ने कह रहा वाह, कासण तो बैठ के मांजणे हो है, गोबर गेर का आणा हो, गितवाड़ा में जाओ, हेल भरो, कुरड़िया बा गेर का आओ, अगली तो पट दे नू कह देगी, मैं तो कासण मांज दिए, गोबर या गेर का आओगी। तू कोनी काम की, आ रहने दे तू, तू हूँ किलकी किलकी मार, मैं नको इसका एक दिन बढ़िया इलाज कर ले भागवान, सदा तेरी नौकर बन के रहेगी यार। मैं जड़ दूंगी किसे दिन, तू ही सर पाओगा, मैं नको तो ना। मैं किमे कोन कहंदा। अन्नो का अगर मार पाछे किसी पुकार, तू अपना काम तो करना है। तो कोई बात ना, पाणी ने तो पुल के तले गाणा है, एक बार फेर बड़न दे ना मेरी सासू की ना, मैं बताऊंगी। कदे उस पुल के नीचे पाणी है कोनी और बराबर मुंह काट ले जा, अपना हिसाब तै। मैं आप देख लूंगी, बस तू मेरी गेल्या खड़ा रहिए, जुकर आज खड़ा है। मन्ने मेरे दिल ना बहुत तसल्ली मिली आज। देख लिया, ये तेरी माँ बाप है ना, असली बिघन की जड़ है। देख ले, एक आंख में खड़े खड़े करके चुगली करन लाग रहे हैं। बे तू क्यों सुना है किसे की? आ लुगाई जात पर कलंक सा तू। मैं क्या तो कलंक हूँ? कलंक है तू। जब मैं लुगाई हूँ ना, टांग पर टांग धर के पाड़ दूँ। हाँ, फिर तो एक काम कर ले, तार ले चूड़ी, आजा पाड़ के दिखा मने। अब बस ये काम आओ तने। ना, पिछली बार लड़ा छाती में फोड़ दे ना, मेरा गोड्डा पे दर्द क्यों है? फुड़वा होगा एक दिन, करा मैं इसे ही तेरे। तो एक बात बता मने, वो आधा चांद सा, अरे एक बात बताऊं, सारी गलती है तेरी है। पिछली बार लड़ाई हुई थी ना, उसका पैर में कसी मारी, साला का नाड़ में मारा है, टंटा ही मिटा रे। पिछली बात लेके बैठ गई, इब तने गेर दी पूरे, बीच दे टेटवा, पाछा होई जार थाने तहसील, आप देख लियो मैं। यो काम तवा करवा के मानेगी एक दिन। मैं भी कितनी एक नू शांति बरतूंगी। मरी बटी खा कर झूठे भांडे भी बाहर ना धरती, नू देखा ने। के समझ रही हमने वा? नौकर समझ रही इस घर के? नौकर तो ना समझा रखे सै, क्यों करया कर आगे आगे काम है? टाल कर दिया करे। तो क्या करूं, नाज की बोरा सी हला जाना, टहला जा उस पे, बिसरे बैठी रहूं मैं तो काम के। बैठे रहने दे, अपना अपना काम कर रही कोड ने, पड़ी रहेगी, आप करी जाएगी। हो जा न्यारा, अपना अपना करूंगी, अपना अपना खाऊंगी। साझा में छाती फूक रखी है ना माँ ने भी, रोटी तू पोवेगी, साग तू बनाओगी। इवा भाई रोई जब तक रोटी नहीं बना लेती, साग बनाया ना बनाया बराबर सै, नू बता ने। छाती भर के धर राखी सै कि मैं करण ना धरना, दोनों धणी भी एक से है, माँ दे रही सै सारी, माँ की है लाडली। और बाबू भी कोनी घाट, वो भी सही सै। ये मैं कहण लगी ना, एक बार भी नू कोन कही, बेटी तेरी गलती है, अपना खा के तम भांडे आड़े धरो। पर तने भी रहा इतना सा बचा मेरा सर, नू मारे बर्तन लिया कर बड्ड देसी, कलजा बाहर आ गया मेरा तो। आ गया बाहर, कोई दिन में तू भी बाहर जागी, ये लक्षण रहे तो करता है। मैं तो चाहूँ सूं, अणके गेल रहना चाहती भी ना मैं, ठीक है? मैं तो चाहूँ हूँ सुख की शांति के दिन कटे मेरी जिंदगी में। पर क्यों कर होंगे? अगला बैठा है इनका साथ जाए, बेरा ने के दिक्कत है में? भौंकण भौंकण तक मैं ना हो, किमे न किमे राह घाट करना पड़ेगा इनका तो। राह घाट एक सै, न्यारा होना, ये न्यारा हो के गाम बस रहा सै। आई बात समझ में? और होगा दो दो हाथ कूदेगा फिर, कड़िया में दादा लिकड़ेगा बाबू। न्यारा होने का नाम लेंदी है तो बोले, मरूंगा, मरूंगा। नू मरणिया बस का कोनी, मर रहेगा। कै दिन डांट लेंगे, कै दिन हाथ लावांगे आपी। भूख लग रही सै। हाय। हाँ माँ। रोटी बना ली? ये तो ना बोलूँ हूँ। माँ, तन्नै दाऊं बेरा है, मैं तो साग बनाया करूँ, अर साग जब बनाऊंगी जब रोटी बन जाएंगी। हाँ तो एक बात बता, मैं तो साग बना के छोड़ दूँ हूँ, रोटी बने 2 घंटे पाछे, फेर न्यू कहवैं बोल्या साग में स्वाद कोन्या, हाथ में जायका कोन्या, 70 कमी मेरे में काढैं। मैं तो बनाऊंगी, रोटी बन लेगी जब साग। अर मैं न्यू बाट में थी, जब साग बन जाएगा, जब रोटी सेक दूंगी, ना तो वे रोटी इतनी सीळी हो जा है, किसे पे टिकड़े चपते भी कोन्या। न्यू भी देख्या सै, टेम के हो रह्या सै, 12-1 बज रह्या सै। तो तेरे सुसरे की दवाई चाल सै। तो यो मुंह न्यू न्यू करके भी बोल सकै तू। माँ, आड़े लोग आदमी चाब के हुंकार ना भरैं, रोटी चाबण की कहै तू। इन्नै न्यू कह दे, बोली नहीं मारेगी, ना तो ये बोल ठाडे ठाडे मन्नै ही बोलने आवैं हैं। बेबे, थारा तो करड़ा काम हो गया जमाए। ए माँ। आए, मुकदमा हो रह्या सै, टूक तो के घालो सो। रोटी बनवा ले, साग बना दूंगी। ए माँ। काट के धर राख्या है। साग बनवा ले, रोटी बना दूंगी। चून भे के धर राख्या सै। न्यू करो, एक जणी तो सब्जी छोंक दो और एक जणी रोटा पोण लाग जाओ, दोनों काम ठीक हो जाएंगे। क्या तो खसिया पाड़ लाग रही हो? इसके बराबर में खड़ी होकर नै, हैं? इसके बराबर में खड़ी होकर नै मैं रोटी पाऊंगी। तेरे बराबर में खड़ा होके राजी भी कुण सा घणी ना फुल्लै। हाँ तो जा तैं, इन्हें कह दे माँ, क्यों मुंह लागूं मैं इसकै? साग छोंक। कोई ना, पहले तो ये डोबरे धर दो, जो हाथां में ले रही थामी, और कर ल्यो काम। तो ये पता फुर्सत में सूं, टाइम आओगा जो काम भी कर लूंगी। मेरे कानी के देखै, बनवा दे रोटी, साग बना दूंगी। जुल्म हो गया भाई, पिस तो मैं गई, चाकी का गला मैं तो नोड़ूं कोनी, तो भी धक्का तो ठोक दे सासू नै, अब ठोक जाए इसमें। रासर की बात क्यों ना कंदी, पहले साग बनाया करै, फेर रोटी बनाया करै। क्या तै? यो रूल कड़ै सी है, अब पहले रोटी बनाओ, फिर साग नै काटा पिट्टी करो और फिर बनाओ। साग कट रहा है, रोटी सेक दे, साग बन जाएगा। रोटी तो ना गेल की गेल बांसा नै दे। बनवा ले, नहीं साग भी ना बनाऊं। तो बनवा ले, खा ले तरकारी, खा ले छप्पन भोग। ए, डट जाओ। बराबर जा तो। बाट में बैठी सूं। हाँ। फुलके सेक के खवा। तेरा तो कति डक मारा तेरी जीभ। ए, बड़ जा भीतर। मैं भी चढ़ी ऊपर, मैं भी ना बनाऊं। ए बेटी, हाँ, और ए सुन जा, ए लाडो, तू फिर भी स्याणी सै। ए आ जा ना। ए मान ना सके एक बार। मेरी गेल गेल आने की जरूरत ना, ताला पड़ ले। नाटगी ना? हाँ, नाटगी बेटी। बस यो माजना मरवाना बाकी रह रहा था, यो मरवा लिया। लाग से टूक भी मन्नै पाथने पड़ेंगे, और यो साग भी मन्नै फूकना पड़ेगा, जिदो बुढ़ड़ा रोटी गिटेगा। नया जंगला लिया था, देखिए नाश कर दिया। रमन वाला पंट मार दिया उसका, जरा कोनी का लगा देंगे आड़े का, कमरा बनावांगे कदा। इसका पैंट पुंट मारना तो रहण दे, और जो मैं कहूँ ना उस पर ध्यान दे ले। क्या हो गया इबे? हो गया के? फिर रोला माच गया? रोला कोनी, पूरा युद्ध माचे सै। ना तो छोटनी ने सब्जी बनाई, ना बड़नी ने रोटी पोई। अच्छा। बोली, या पहले सब्जी बनाओगी तो रोटी पोऊंगी, वा कह सै पहले रोटी पोओगी तो सब्जी बनाऊंगी। कुछ इनकी मैं कोनी करया, सौ कतोड़ की बात या सै, दोनों काम मन्ने करने पड़े सै। उनकी नीत कोनी करण की ले होता, बस बहाने टोहवैं सै। Our new बेरा ऊपर ते के टेम हो रहा सै, चक्कर आण नै हो रहा भूखे मरद्यां नै। तू चिंता ना कर स्याणी, इनके घरक्यां नै बुलाऊंगा मैं। जिब जाके किम घर घालैगी, ये तो किम थाप दे कोनी आप ही नै। न्यू थोड़ी होया करे रोज की रोज लड़ाई। घरक्यां नै बुलाण की जरूरत पड़ै ही कोनी बाबू, समाधान सै सारा आड़े। के समाधान सै भाई? समाधान, एक बात बताइयो बाबू, आ रहा था क्या हूँ, सांझ आंदी कळ्या, तड़के किमे खा के जाऊँ कि नहीं जाऊँ ऑफिस में? एक न्यू कह सै सब्जी बना पहली, एक न्यू कह सै रोटी बना पहली, एकली सब्जी खा लेगा तू, न्यू बता मन्नै। भाई रासे होगे, सौदे तो दोनों मिलन जी पेट भरेगा। भाई, हैं? जुम्मा लगा रख्या सै ना काम, वा सब्जी बना के टेक दे, रोटी तो आप ही पो देगी फिर वा। क्यां तै खसिया पाड़न लाग रहे हो? अरे एक तो समझ जाओ कि दोनों एक सी होया करें। वा पहली रोटी कोनी पो सकदी। बस। खसिए तो उसने लगाने उस गैल, अब पहली सब्जी बना। भाई दोनों एक सींग जाम रहे सैं। बहू की बाणी बोलै सै। न्यू सोचा वा न्यू कह रोटी, वा न्यू कह सब्जी, हैं? बिना कही कर क्यों लेन बे अपना अपना काम? करे वा तो, वा के नाटै काम करण नै। देख ले। साफ सीधी बात या है बाबू, बतेरा हो लिया, जो चालना था ना चाल लिया ही, हमने कर दियो न्यारे। सही कहे हो। गांड गुड़ दे डोकरियां नै सारियां नै कसे। हो जाओ भाई न्यारे, दुनिया हो सै। और के बाबू, न्यू बता दे, हैं? या कोई बात सै के भरण की? पहला टिकड़े पाथो और फिर ये भापा चढ़ाओगे, फिर वो साग किम बनेगा खाण पीण नै। इतना वो टिकड़े कित जाएंगे बता, कौन डटेगा? इतना वो साग कड़ै जागा? अरे साग तो सदा ते पहला बनता। हाँ, माता ने कह जा करे यो काम इस तरह ना। अक रोटी पहला पो, भाई, ये ना करण के लक्षण सही है। हाँ, तो फिर ईसाड़ी चाल रही, नटवा सर, यो कह के जाओ, तू न्यू करया कर तू। यो कौन बोलदा? वा बोलो, इसका मत। हाँ, तो कोई दिक्कत कोनी भाई, माथा मारने की जरूरत नहीं किसे न किसे के लिए। भाई। बाबू, अपना बैठ के राजी सलाह दे, अरे न्यारे न्यारे कर दे, गाम भी तो बतेरा बड्डा हो रहा, न्यू होया था यो। हाँ, मैं भी तेरे गैल राजी कोनी माथा मार के ना। ठीक है बाबू, यो कर कर दो एक और नो। हाँ, आ जा तावला। ओ जाओ भाई। अरे किमे तो हलीमी खांच ल्यो, क्यों तमाशे दिखाओ भाई लोगां नै? तमाशा के हो था? कट्ठे रहे ना तो होगा तमाशा, न्यारे न्यारे होगे तो बसे जागा। आजा, फूक दे इनके भांडे। मैं के फूक दूं स्याणा, मेरे पे कौन आ जा। कर दे किमे करणा। न्यारे के नू ही हो जाएंगे, इनके फेर सींग फंसेंगे। टूट गए मेरे तो गोड्डे, ये दिन देखण खातर औलाद जामी जा है के? हाँ भाई, एक घर तो यो ले लियो और एक घर तू परला ले लिए भाई, ठीक सै? हम तो यो ले लेंगे। इसमें लड़ाई ना करी, दोनों जगह एक सी सी हैं। बस हम तो आड़े रह लेंगे बाबू। उसका बूझ ले, कदे वो फेर नाक मारे बीच में। हम के के ढोंदे हांडांगे आड़े तै, हैं? तुम तो बने बनाए में अर जचे जचाए सामान में रह लोगे। इसतै घणा बढ़िया बना बनाया सै वो, यो तो बनाना पड़ेगा। ले ले ने, ले ले देखा। मैं तो जगह कोन बदलूं, मेरे खातर तो शुभ सै यो आंगण। हाँ ठीक है, तो मेरी बात सुण ले बाबू, उसकी सारी लिपाई पुताई और उसके फर्श, वो खर्चा सीर में ही बंडेगा। कदे अड़े तम एकला न मन्ने उड़े दे दो सारा काम, मैं वो कर्जा न पाड़ी जाऊंगा फिर। मिस्त्री लाग रहा सै, लिपाई पुताई हो सर, दे देंगे पीसे, लड़ाई ना करो भाई बस। मैं देऊँ ना फूटी कौड़ी भी। आप ही क्या देंगे? बाबू देगा, थारे पे मांगे भी कौन सै? हाँ, बस तो हिस्सा तो यो करे। बस बेटी, ये तू जो बंटवारा करे ना, पीसा दे लीगा, उसमें ये लाख 2 लाख रुपये न्यारे काट ली पहला ही, क्योंकि वो पाछा दे नहीं गा। के मैं कौन देऊँ, मैं मुंह पकाण लग रहा हूँ तेरा, पाछा की बात तन्ने दे दे, टुकड़ी लागे उड़े फर्श है। हाँ, बड़े टुकड़ी, ईंट दिखा वाला टुकड़ी। तो ये ईंट भी कौन बिछ री काका उड़े? और अरे सारा काम हो जाएगा, शांति रखोगे न्यारे होया करें, कीड़ी तिक्का भी खुड़का कोनी होया करे। थाम तो जमान मैंने को सुन। फिर अगला एक तरफा बासण बोला फुटण है। लग रे साड़े। नू थोड़ी होया करे है। गलती बाबू की सै, बाबू खुद क्यों ना बोलता, वो प्रधान बना रख्या। तो बोलना है बेटी, मैं तो और किसी की ढाल बोल लिया करूँ, नू बता दियो। बोल लिया तो तेरी चाल है बाबू। ये तो थारी चाल है भाई, म्हारी तो बंद होगी चालनी। भाई मेरी बात सुन लियो, मेरे पे कोनी 1 रुपया भी। भाई यो घर कौन सा रखेगा ना, उस घर में सारा लगाना पड़ेगा, मिस्त्री लाग रहा सै देख। ठीक है। ठीक सै, फिर लगा दूंगा। लगा दूंगा कोनी, रुपये चाहिए करा रे। तो दे देगा, हाँ भर ली रे। बाबू, जिम्मेवारी तन्ने लेनी पड़ेगी। अरे जिम्मेवारी क्या होती, जब कहण लाग रहा तेरा मुंह पर दे दूंगा। ठीक सै, तो फिर। विश्वास कोनी। इब राजी सो भाई? ठीक सै बाबू। भाई, एक बात और सुनो, थारी सहमति तै तम न्यारे होए सो, तड़कै लठ ना बजाइयो भाई, कदे ना गली का में डांडे बजांदे पाओ। बस या लाली राख दियो म्हारी, बहुत होली। हाँ, हमें कितने खसिया पाड़ा नहीं का गल्ला है। हाँ, मैं इनके दर्शन ना करा मां, तो खसिया की बात करे है। तू जान दी। चलो। हाँ, जा तो उठा अपना बोरिया बिस्तरा टेम पर। ये बाबा। स्याणा, दोनों के हिस्से बांट दिए, आप ही कौन से खानी रवांगे? दोनों टाबर अपने सैं स्याणी, कौन सा कान खा लेंगे रोटी? छूटा टंटा। मन्ने तो नू बता, क्यां का टंटा छूट्या है? क्या तो दातार बने था उड़ै? हाँ, दे दूंगा रुपये, हम क्यों दे देंगे? रहेंगे उस ढूंढ में ये। बावला कोनी मैं तेरी की ढाल, किमे सोच समझ के न कहा होगा यो चीज। अरे इसमें कौन सी समझ बरती थी हमने? बेवकूफी वाला है यो फैसला तो जमा। फिर दे दिए रुपये। दे दोगे वो तो। आए तो बरी है, सालन काटण दे चक्कर, गिणाऊं उसने गिन्नी। मतलब किमे ना दो? के देना उसती नंगड़ती। फिर तो बढ़िया काम कर दिया, तो जी से आओगे। आण दे। खोरा में बूंद आऊंगी टपका का, छात भी कौन लागी उड़े दाऊं। अरे कुछ न भी आण दे मेरी भाभी आली ने, मैं न्योली गिणाऊंगी इसका हाथा में, अंडा गिने गिर गिर कर दी। बेबे कर दे मदद, कर दे मदद, जब आओगा स्वाद। तीन जोड़ी चप्पल ना घिसवा दी, मेरा नाम भी गुल्लू नहीं फिर। अरे इतना तो वो ढूंढ पड़ लेगा, चमासम भीज भीज के हो लेंगे पूरे इतने तो। इन्हें बतावा तो क्या, म्हारे के लिए एड़ी लगाई सै ना। इसी एड़ी लगाना थी इनका, बेहोत से अपने के लिए एड़ी लगाना था। देखी कौन के, हम के जावांगे सामान ठा के, हम तो आड़े रहांगे। नाचेगा का घर आड़े रहोगे तमी, रह लिए फिर। ना एक बात बता, इब सारा सामान आड़े तै उड़े ढोना पड़ेगा। तने यो मकान क्यों ना लिया? उड़े खातर हाँ भर ली। अरे उड़े दब के मरेगी के? इसके साले के परला कासे तो पत्थर मच के पड़े हैं, टूट जाए कदे न कदे। तो फिर ये सामान तो ढोना पड़ेगा। तो कोई बात कोन, ढो लेंगे, मेरे यारे प्यारे बतेरे हैं, सारा चमासा छात पे बैठे रहो इसके। क्या बात है, परसों चौथ में आया था, सारा कमरा खचड़ खचड़ खचड़। ये खचड़ खचड़ न रोण ला रही बावली तू। अरे तो आई गेड़ा माटी कूटा है, परसों देखा नहीं तने कितना भूंडा बरसा था, तेरे स्लीपर भी गाल में पाए थे। अरे एक बात हूँ, उसमें तो नई चिमनी की ईंट लागण रही है, इसमें कद्दे के भट्ठे के टोरड़े पड़े हैं, यूं भी पड़ेगा। या बात तो सही कहे, दिमाग तो सै तेरे में, ठीक करया तने। दिमाग तो देखिए तू आगा के मेरा, रेती आओगी 5000 की और बिल दूंगा 8000 का। या भी सही सै। और मिस्त्री वाली दिहाड़ी है मैं रोल, कदे लागेंगी 5 महीने में, कह दूंगा 7 लाग रही है भाई। और नुओ करवाना टूटमा काम, एक दिन करवाओ कौन लाग के ना, एक दिन लाग गया तो इनकी हिसाब आ जाएगा। हिसाब आ जाएगा, आज लग रहा था, आज ना लग रहा था। कोई बात कोनी। अरे भरती देख कितनी ऊंची हो रही है, साबत गाम में पानी बढ़ जाए लेकिन उड़े नहीं जाएगा। अच्छा, ये दिमाग लाए है तने। हाँ, और नया हौद बन गया, हांडी जा टोकनी खाई न, क्या बताऊं कितना फायदा है। जिद्दे तो मैं इसमें बड़या कोनी, सामान नै तो ठाणा, बस या तकलीफ सै। हाँ, बस या ही थी मेरे तो, और कोई काहली कोनी थी। ठीक करया, कोई बात कोनी, दो चार जणा ने ल्या के ना धीरे धीरे ठा लेंगे, के सारा एकदम ठाणा जरूरी सै। और इसका दाऊं बहाना काढूंगा मैं, टुकड़ी लगवाऊंगा साले के, राजस्थान में तै ल्याऊंगा। सही है। हाँ, सुधा कैंटर का किराया भी ठुकेगा नहीं इसका, जिद बेरा लागेगा। इब एक काम कर ले तू, गर्मी ने गर्मी मारया करे, तू चाह बना दे थोड़ी सी। ठीक सै, इब ले। थोड़ा दिमाग सेंटर में आ जाएगा। मेरा सुसरा स्याणा बण्या था, मूछां के लावा मरोड़ी। लुगाइयां इतनियां बाली भर रहे हैं। आज जन बस मन नहीं ज्ञान सारा। बोलो। आजा बाबू। हाँ बेटा। रोटी बन के तो घाल दे, खा लूंगा, भूख लाग रही सै। क्या रोटी? क्या की रोटी? एक बात बता ना बाबू, न्यारे कर दी ओड़ी तो तन्ने उसके मेली भरे था तू, हैं? आ खर्चा दे दिए भाई, वो कर दिए, वो कर दिए। अरे कै दिन हो गए न्यारे पाछे, उड़े पड़े थे, फिर आज क्या हो गया? आज का तो डूरन कर लिया? ना, ना बेटी, आए थे बीच में भी, फिर बेरा ना थम कित जा रहे थे, देखे कोनी। वो कुआं में पड़ रहे थे ना मैं, हम तो दिखते ही कोनी थे थमने। ना तो इस घर में रहा करते जब दिखे थे, इब तो दिखा ही क्यूकर गे, इब तो लाडला बेटा बहू का धोरै रहो ठाठ तै। ठीक है, अपणा लाल धोरै जाके खा बाबू रोटी, आड़े कोई मेरी रोटी राटी ना है। अरे बेटा, नू ही पाला पोस्या रे, नू ही बड्डा करया रे। फिर, अरे एक माँ बाप करा यो तो, तन्ने किमे न्यारा कर दिया? अरे नू बता, जो चले गए थे उठा के इन्ने, दिन दो हो गए तमने, रहंदे फिर उड़े। जीभ कोनी देखी। पाला पोसा कोनी तमने। बेटा, मैं तो तन्ने लाडला पड़ला समझा करदा रे। जिबे तेरे धोरै आया सूं। मैं सोची मेरे बेटे तै रोटी खावां जाके ना। रहण दे बाबू, इब टूकां दूबर होगी तो माँ दिखण लाग्या तन्ने। नाट गए होंगे, काढ दिए होंगे बाहर ने। ए बेटी, मैं तो आड़े था ए कोन्या ए। मैं तो हरिद्वार जा रहा था। थारे दोनों गलतफहमी हो रही सै। कितना चालाक है नी यो आदमी। इस उम्र में लोग राम के नाम रट्या करें और तू दुत्तापणा सीखण लाग रहा है। बेटा। बेटी, सही कहा सै तेरा बाबू। हरिद्वार जा रहे थे। तेरा तो मुंह ही कोनी। अरे कित्ते जा रहे हो थम, जब तार तनु का दी कोनी रोटी, लिकड़ो ना आड़े तो सुणन लाग रहे। उन्हें सिखा के भेजे जानबूझ के, जान घर की बात लेकर, धणी बीर धोरै के है, के ना है। ठीक है, नू ना ये भलाई में। रहण दे बाबू, आड़े 900 ये टपकाण की जरूरत ना है, कोमर कोन रहे आड़े। अरे एक बात बताऊं, थारी रोटी तो इस घर ते उसी दिन खत्म हो ली थी, जब खाट पे बैठ के बन का सरपंच तने कही थी, भाई उसका घर बने से, अरे इतने देने पड़ेंगे। समझ ले, उन रुपया गेल तेरी रोटी चली गई थी, उन्हें का खाई तू। बेटा, म्हारी गलती होगी, तेरे धोरै बागत कदे ना हो। ठीक सै बेटा, राजी रहिए। मैं रहण दे, बाला न खराब करेगा, कोनी तेरा आशीर्वाद की जरूरत मने। लिकड़ ले बे। सुनो, के रोटी खा लियो। नहीं, नहीं यार, ये दिन देखने पड़ेंगे। प्रदीप। तो हमें क्यों बांगड़ ठाई हांडो गाल में, के दिक्कत होगी? हरिद्वार गए थे, हरिद्वार ढह पड़ी। सुना के वो मिस्त्री बोल रहा है। अरे मिस्त्री उरे देखिए। बेटी रीना, ठीक सै तू? म्हारा हाल चाल तो पूछना छोड़ तू, तम जियो हो इबे? मैं तो सोची किते मर कट गए होगे। बेटी, दो दिन हो गए, तेरी माँ की आसंग कोन्या, और दो रोटी घाल दे, भूख लाग रही सै। धर्मशाला सै, हैं? कोई मुंह ठा के आओगा और रोटी दे देंगे, रहण दी जगह दे देंगे, के बात है? शर्म आ बाबू, किस मुंह लेके आया तू अड़े? या तो तेजी लाग रही ना, इसके रुपये थपे थे। मांगण का ने, तड़के दूंगा, परसों दूंगा, और आखिर में तो इस तरह जवाब देंदा दिखा, मन्ने कह दे नटे जा। तो बेटा, कह तो दी थी दो उससे। बात करी सरू ते, हैं? बड्डा तो बैरी लाग्या करता, छोटे ना काख में बाड़े रहा करता। ये तो नू बता, जे थारा में ना एक के औलाद की जरूरत थी, तो दूसरा जामणा के जरूरी था? जे तू ढंग फैसला नहीं कर सका था, और जो फैसला तन्ने करया, वो मनवाण की ताकत होनी चाहिए। बेटा, मैं कितना बोलने लग रहा सारी, इतने कड़वे बोल तो ना बोल रहे बेटा। हमने तो इसे बोल बोलने आवे हैं। हाँ। हैं? और क्यों आई है हमारे बोल सुनन ती? बुलाई है की है ने? यो सरकारी आवास कोनी, आड़े भोको आवेगा, रुकेगा। बेटा देखी गली में लोग देखा से। हाँ तो क्यों दिखाओ लोगों ने तमाशा, हम भी नहीं कहा। और लोग तो देखेंगे थारी करामातां ने, तो हम जो एक तरफी मेर लेके नर कर दिया काम। आगे न हो ल्यो। चलो, सारे भिखारियां तै न्यू हम भिक्षा देण लाग गे ना, तो हम तो कंगाले हो लेंगे। चलो, लिकड़ो अड़े तै। पर लेटेंगे थोड़ी ही, के मंदी लाग रही है? ठीक सै बेटा, सुख तै बसो। हाँ, तो ए राय दी और दुआ लागेंगी। हाँ जी। कोई रास्ता कोनी। हाँ जी। चलो तो ना चलो। वृद्धाश्रम में चलांगे। ये वृद्धाश्रम न्यू ही तो बण रहे सैं। न्यू बेरा इसी निकम्मी औलाद पैदा हो जा सै। भगवान देखै सै। तो बरो भगवान के बंदे ने आज वृद्धाश्रम बणवाए सैं। हैं? उसमें रहवांगे आज। इसी औलाद किसे के ना दे भगवान। ये पछताए के हो जानी, खोटे तो आपां ने करे थे, सजा तो मिलणी ए थी। सही कहण लाग रहे हो आप भी। आपणी औलाद ने आपणी गेल्यां ठीक करया है, क्यों? आपां ने भी तो माँ बाप के धक्के मारे थे। सही कहो, जिसे बोए थे, आज उसे काटण लाग रहे हैं। इब समझ में आवे है, उस टाइम पर बड़े बूढ़े न्यू क्यों कहा करते, जिसी करोगे, उसी भरोगे। आज वा ए भरपाई तो पूरी करण लाग रहे हैं। यो टाइम माँ बाबू में भी आया होगा, न्यू बैठ कने वे भी रोए होंगे। आज देख, औलाद ने म्हारे धक्के मार दिए, म्हारा भीतरला क्यूकर पाट पाट के आवे। बाकी एक बात तो कहणी पड़ेगी, समय का खेल निराला है। जिस जगह पर आज म्हारे बालक सैं, किसे टेम में हम भी उस जगह पर थे। अर आज देख किस मोड़ पर ल्याके जिंदगी खड़ी होगी। कोई बात कोनी है, करे हैं तो भुगतां भी गे। सही कहण लाग रहे हो, समय का चक्कर है वो, घूम कने एक बार तो उस चक्कर में उल्टा जरूर आवे है, जिसे हमने करे हैं। राम राम जी सारयां नै। तो आज हमने एक नए चैनल की शुरुआत करी है। नरेश जी हैं जो हमेशा कैमरे के पीछे दिखा करते आपने, उनने एक नया चैनल बनाया है। तो सारी टीम ने बहुत मेहनत करी है और इस मेहनत का फल देना आप लोगों के हाथ में है। तो देखो, कोई भी नया चैनल की शुरुआत करां हां, उसकी जो अच्छा रिजल्ट है वो आपके हाथां में हो है। बहुत मेहनत करां हां, तो प्लीज़ वीडियो ने ज़्यादा से ज़्यादा शेयर करियो। नया चैनल है, सपोर्ट करियो, चैनल ने सब्सक्राइब करियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। भाटला जी कुछ बोलना चाह रहे थे? भाई, मैं तो या कहा करूँ, देसी भाषा में कहूँ, बोला कत्ती धुम्मा ठा दे, जुट जाइयो जमानो। ठा दियो जी। हाँ।